చానూరు శ్రీ పద్మావతి అమ్మవారి వార్షిక తెప్పోత్సవాలు ఘనంగా ప్రారంభమయ్యాయి ఉత్సవాల్లో భాగంగా ఉదయం వేద పండితుల ఆధ్వర్యంలో విశేష పూజాదికాలు నిర్వహించారు రుక్మిణి సత్యభామ సమేత శ్రీకృష్ణ స్వామి వాళ్ళు తెప్పలపై పద్మ సరోవరంలో విహరించారు తెప్పలపై కొలువుదీరి సరోవరంలో విహరిస్తున్న స్వామి అమ్మవార్లను భక్తులు తిలకించారు ఈ సందర్భంగా నిర్వహించిన ఆధ్యాత్మిక భక్తి సంగీత సాంస్కృతిక కార్యక్రమాలు భజనలు కోలాటాలు అందరినీ ఆకట్టుకున్నాయి ष्णं वन्दे जगद्गुरु कृष्णं वन्दे कृष्णं वन्दे कृष्णं वन्दे वसुदेवसुतं देवं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे कृष्णं वन्दे जगद्गुरु कृष्णं वन्दे जगद्गुरु कृष्णं वन्दे कृष्णं जगद्गुरुगुरु मतसी पुष्पसङ्कासं हारणोपुरशोभितं रत्नकङ्कणके कृष्णं वन्दे जगद्गुरुं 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 टिलालकसंयुक्तं पूर्णचन्द्रानिपाननं विलसत्कुण्डलधरं देवं कृष्णं वन्दे जगद्गुरु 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 पद्मपद्राक्षं नीलजीमूतासन्निभं यादवानां शिरोरत्नं कृष्णं वन्दे जगद्गुरु कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् कृष्णं वन्दे जगद्गुरुम् गन्धसंयुक्तम् चारुहासं चतुर्भुजम् बर्हिपि